घणी पुराणी बात सै। घणे सालां पहल्यां नंदा देवी नाम के जंगल में एक पुराणा बरगद का पेड़ होया करता। उस पेड़ पै एक तोता रहा करता। वो पूरे जंगल में हांड्या करता और सबनै मजेदार कहाणी सुणाया करता। एक दिन किते तै उड़ के नै एक कबूतर उस जंगल में आ गया और बरगद के पेड़ पर बैठ गया। उस जंगल में वो नया था, ज्यांतै किसे नै जाणै भी कोन्या था। कबूतर उस्से डाल पर बैठ गया जिस पर तोता बैठ्या करता। तोते नै सफेद कबूतर कान्या देख्या और उसतै बोल्या, "अरे भाई नए पंछी, तू कौण सी नई चिड़िया सै? हमनै तो आड़ै पहल्यां कदे कोन्या देख्या।" सफेद कबूतर बोल्या, "भाई, मैं कबूतर सूं, मेरा रंग सफेद सै और मैं सूं भी घणा सुथरा।" कबूतर की बात सुण के नै तोता बोल्या, "भाई, सुथरा तो मैं भी सूं।"